উপস্থিত কেন্দ্ৰীয় কৃষি আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগৰ মন্ত্ৰী শিৱৰাজ সিং চৌহান ডাঙৰীয়া, মোৰ সতীৰ্থ মন্ত্ৰী ৰঞ্জিত কুমাৰ দাস ডাঙৰীয়া, অতুল বৰা ডাঙৰীয়া, গুৱাহাটী লোকসভা সমষ্টিৰ সাংসদ বিজুলী কলিতা মেধি ডাঙৰীয়ানী, মুখ্য সচিব ৰবি কোটা ডাঙৰীয়া, জেবি এক্কা ডাঙৰীয়া, অৰুণা ৰাজৰীয়া ডাঙৰীয়ানী, আজিৰ সভাত উপস্থিত আমাৰ সুধীবৃন্দ, আই মাতৃসকল, যুৱক যুৱতী, বন্ধু বান্ধৱীসকল, আমাৰ সকলোৰে মনত আছে যে যোৱা বছৰ মাৰ্চ মাহত ভাৰতবৰ্ষৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যোৰহাটৰ পৰা ৫,৫৫,৫৫০টা গৃহহীন পৰিয়ালৰ হাতত নিজৰ আৱাস তুলি দিছিলে। সেই ঐতিহাসিক দিনৰ পিছত আমি আৰু কেইবাটাও ঘৰ নিৰ্মাণ কৰি উলিয়াইছিলোঁ আৰু আজি ভাৰতবৰ্ষৰ কৃষি আৰু গ্ৰামোন্নয়ন মন্ত্ৰী শিৱৰাজ সিং চৌহান ডাঙৰীয়াই আৰু 50,000 হিতাধিকাৰীক গুৱাহাটীৰ পৰাই আজি আৱাস গৃহ প্ৰদান কৰিলে। মই অসমৰ ৰাইজৰ হৈ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু শিৱৰাজ সিং চৌহান ডাঙৰীয়াক বহুত বহুত ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। মই বহুত দীঘলীয়াকৈ ক'ব খোজা নাই। আমি সকলোৱে জানো যে আমাৰ অসমৰ উন্নয়নৰ বাবে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই কি ধৰণে নিৰন্তৰ কাম কৰি আহিছে। মধ্যপ্ৰদেশৰ প্ৰাক্তন মুখ্যমন্ত্ৰী তথা বৰ্তমানৰ গ্ৰামোন্নয়ন মন্ত্ৰী, কৃষি মন্ত্ৰী শিৱৰাজ সিং চৌহান ডাঙৰীয়া সদায়ে অসমৰ কল্যাণৰ বাবে কাম কৰি আহিছে। মই তেখেতক অনুৰোধ কৰিম যে আমাৰ অসমৰ যিবিলাক দুখীয়া পৰিয়ালে এতিয়াও ঘৰ পোৱা নাই, তেওঁলোকৰ কাৰণে যাতে একোটাকৈ নতুন প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস গৃহৰ অনুমোদন কৰে। মই আজি मंत्री डांगोरिया कब खोजो कि हमारे प्रदेश में आपने अब तक हमें 20,91,887 प्रधानमंत्री आवास गृह का स्वीकृति दिए थे और हमने 19,57,777 गृह का अभी तक काम कंप्लीट किया हूं और थोड़ी ही आवास हमारे करने में बाकी है। लेकिन हमने जो जियो टैग किए थे वो जियो टैगिंग का बाद हमारे पास 8 लाख बेनिफिशियरी का नाम है, जिसको अभी हम आवास देने में असमर्थ है। लेकिन थोड़ी दिन पहले आपने 1,71,000 नया आवास का स्वीकृति दिए थे और लगभग और आगे जाके अगर मुझे 6 लाख घर मिल जाता हो तो पहला चरण में जितना आवास का जियो टैगिंग हुए थे সকলোৱে একোটাকৈ ঘৰ পাই যাব। অৰ্থাৎ আজি আমাৰ অসমৰ কাৰণে আৰু যদি আমি 6 লাখ ঘৰ পাওঁ তেতিয়া হলে যিসকলে জিও ট্যাগিং কৰি থৈ দিছিলে সকলোৱে ঘৰ পাবলৈ সক্ষম হ'ব। मैं शिवराज सिंह चौहान जी आज हमारे बीच में उपस्थित है। मैं असम वासियों का ओर से आपको यही निवेदन करूंगा कि जब भी आपका व्यवस्था होते हैं तब हमें और 6 लाख गृह का अनुमोदन दीजिए, घर का अनुमोदन दीजिए, तब हमारे पहला सूची समाप्त हो जाएंगे। साथ में मेरा आपके लिए और एक विनम्र निवेदन है। अभी आपने प्रधानमंत्री आवास योजना का जो न्यूनतम मानदंड है उसको काफी आपने घटाया है और अभी नया लोगों को भी घर मिलने का उम्मीद जागा है, इसलिए आपने इनका जो मानदंड है ये थोड़ा आपने उदारीकरण किए हैं। मेरा आपसे एक निवेदन है, हमेशा ये एक कंप्लेन होते हैं कि जो हम जियो टैगिंग करता हूं वो समय हमारे अधिकारी का ऊपर लोगों का कंप्लेन होते हैं कि जब भी हम लोग जाते हैं कुछ ना कुछ हिताधिकारी से, बेनिफिशियरी से
हम लोग रिश्वत भी लेता हूं। सच है झूठ है अलग बात है, ऐसा भी कंप्लेन रहते हैं। इसीलिए मैं आपको निवेदन करता हूं, इस बार असम को एक इजाजत दीजिए। हमारा महिला सेल्फ हेल्प ग्रुप से ही इस बार हम जियो टैगिंग करवाना चाहता हूं। अर्थात मैं ठीक है कोई सुने ना, এইবাৰ আমাৰ জিঅ' টেগিং মহিলা আত্মসহায়ক গ্ৰুপে নিজে যদি কৰি দিয়ে তেতিয়া কোনেও মাজত টকা খাব নোৱাৰে, সকলো দুখীয়া মানুহে ঘৰ নিজে নিজে পাব। আৰু সেই কাৰণে मैं अनुरोध करिसु असम को एक इजाजत दे के आप देखिए, अगर काम अच्छा होते हैं बाकी देश में भी आप कर पाएगा। कम से कम असम में इस बार जियो टैगिंग हमारे जो माताओं है उनको करने का इजाजत दीजिए। हम लोग अच्छा काम करके आपको दिखाऊंगा। मेरा एग्रीकल्चर सेक्टर में 2 निवेदन है। पहले जो हमारे खेती है ये बानपानी बाढ़ के कारण नष्ट होते हैं, इसके लिए आपने प्रधानमंत्री फसल बीमा का व्यवस्था किया और हमारे बहुत फायदा हुआ। लेकिन असम में हमारा और एक अलग प्रकार का असुविधा होते हैं। हमारे जो खेती में हम लोग जो काम करता हो, कभी कभी बंदर आते हैं, कभी कभी हाथी आते हैं। इसीलिए प्रधानमंत्री फसल बीमा में हाथी और बंदर भी जो भी खेती का नष्ट करेगा उसको भी आप प्रधानमंत्री फसल बीमा में इंक्लूड कर दीजिए। हमारे कृषकों को बहुत बड़ा फायदा होगा। मैं आपको हमारे सभी किसानों का ओर से मैं ये भी आपको विनम्रता से निवेदन करूंगा। साथ में आज आपने देखा है हमने हमारे किसानों को जितना हो सकता है हम लोग मदद करने का कोशिश करता हूं। आपका जरिए लोगों को किसान सम्मान निधि मिलते हैं। प्रधानमंत्री का कारण अभी हम धानों में मस्टर्ड में एमएसपी देने के लिए कामयाब हुआ हूं और आगे जाके आपने और कोई क्रॉप के लिए एमएसपी दिए हैं, वो एमएसपी के लिए भी हम जरूर हमारे किसानों को हम प्रेरणा दूंगा कि वो लोग किसी को एक अच्छा किसान का नाते एक हमारे असम का कृषि क्षेत्र का विकास के लिए काम करे। लेकिन किसानों को हमारे जो इनपुट है और फार्म मशीनरी है ये लगातार हमारा जरूरत होते हैं। मेरा आपको निवेदन है असम के लिए जो भी एलोकेशन है थोड़ा सा और बढ़ा दीजिए। हम अच्छा से काम करूंगा और आप अगर हमारे डिपार्टमेंट को और ये साल कम से कम 200-300 करोड़ और ज्यादा दे देते हैं तो हम अच्छा से काम करके दिखाऊंगा और किसानों को भी हम मदद करूंगा। मेरा यही आपसे निवेदन थे। प्रथमते मैं एटाई रिक्वेस्ट करिसु जे आमार 6-7 लाख मानुहे जे एतियाও घर पाब बाकी आछे तेओलोকক जाते आमार घर दिए। जिসকলৰ जियो टेगिंग हुआ নাই तेओलोকক जाते जियो टेगिंग करिবৰ কাৰণে महिला आत्मसहायक गोटर जरिए जियो टेगिंग करिबर बारे सुविधा दिए। प्रधानमंत्री फसल बीमा योजना जाते बांदर और हाथीए खेती नष्ट करिलेও तारो जाते बीमा आमार कृषके पाय तार बारे व्यवस्था करिबोलै आरो आमार खेतियকক जाते आमी पावर टिलार ट्रैक्टर विभिन्न धरणे आरो सहाय करिब पारो तार कारणे এই বছৰ যাতে আমাক আৰু 200-300 কোটি টকা তেখেতে দিয়ে तार बारे मैं आमार मंत्री डांगरियाक अनुरोध करिसु और आपनालोकेও आमार मंत्री डांगरियाक आशीर्वाद करिब जाते तेखेतर जरियते आमी अखमर दुखिया राइजक सहाय करिब पारो। मैं आपनालोকক आको एटा कथा कम जे আজি 50,000 मानुहे घर पाइছে जार घरर उपरत एखन सात नासिले আজি তেওলোকে 1,30,000 शौचागार আজি एमरेगात निजे काम करिছে তেওলোকে আজি घर पाइছে। प्रधानमंत्री मोदी डांगरिया प्रधानमंत्री हुआर पिছত অসমৰ 20 लाख मानुहे एतियाলৈকে घर पाइছে। 20 लाख माने आपनालोके चिंता करक जे आमार অসমত जिमान दुखिया मानु আছে 35 लाख दुखिया मानुहर भितरत 35 लाख दुखिया परियालर भितरत
20 লাখ দুখীয়া পৰিয়ালে ঘৰ পাইছে মই আৰু 6 লাখ তেখেতক ঘৰ দিবৰ বাবে অনুৰোধ কৰিছো আৰু ইয়াৰ পিছতো জিঅ' টেগিং কৰি আমি অসমৰ আটাইবোৰ দুখীয়া মানুহকে ঘৰ দিয়াৰ বাবে প্ৰচেষ্টা কৰিম মই সকলোকে অনুৰোধ কৰিম যে আপোনালোকে আমাক যিজনে এই ঘৰ দি আছে দুখীয়া মানুহক সহায় কৰিছে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ কাৰণে সকলোৱে আশীৰ্বাদ দি এটা দীঘলীয়া হাত চাপৰি আপোনালোকে বজাওক যাতে শিৱৰাজ চৌহান ডাঙৰীয়াই মোদী ডাঙৰীয়াক ক'ব পাৰে যে অসমৰ মানুহে আপোনাক হিয়া উবৰি আশীৰ্বাদ দিছে আজি আপোনালোকে চিন্তা কৰক 20 লাখ ঘৰ 1,30,000 টকা কৰি যদি আপোনালোকে হিচাপ কৰে এতিয়ালৈকে অসমত খালি ঘৰ বনাবৰ কাৰণে মোদী ডাঙৰীয়াই আমাক 28,000 কোটি টকাতকৈ বেছি টকা দিব পাৰিছে ইমান ডাঙৰ সহায় প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৰিছে আৰু আজি নতুনকৈ 50,000 মানুহে নিজৰ ঘৰত থকাৰ সুবিধা পাব আজি আপোনালোকক মই আৰু এটা কথা ক'ব খুজিছো অলপ আগতে আপোনালোকে দেখিছে 21 গৰাকী আই মাতৃক আমি ইয়াত মাতি আনি সম্বৰ্ধনা জনাইছো কিয় সম্বৰ্ধনা জনাইছো এখেতসকলক আত্মসহায়ক গোটৰ পৰা আগবাঢ়ি গৈ তেওঁলোক আজি লাখপতি বাইদেউ নহয় মহা লাখপতি বাইদেউ হৈছে এজনী বাইদেউৰ উপাৰ্জন 10 লাখ টকাতকৈ বেছি হৈছে অহা কিছুদিনৰ ভিতৰতে আমি আমাৰ অসমৰ মহিলা আত্মসহায়ক গোটক প্ৰথমতে 10,000 পিছত 25,000 তাৰ পিছত 50,000 টকা দিয়াৰ বহুত ডাঙৰ আঁচনি আমি কেইদিনমানৰ ভিতৰতে দুমাহ এমাহৰ ভিতৰতে আৰম্ভ কৰিম ইনকুৱাৰী চলি আছে সাৰ্ভে কমপ্লিট হ'ব সকলো মহিলাই 10,000 কৈ টকা যিসকলে সাৰ্ভেত নিৰ্বাচিত হ'ব 10,000 কৈ টকা পাব ভাল কাম কৰিলে চৰকাৰে আকৌ 25,000 টকালৈকে দিব মই আশা কৰো যে আজি ইয়াত আমাৰ যিমান বাইদেউসকল উপস্থিত আছে তেওঁলোকেও যাতে নিজৰ পৰিশ্ৰমেৰে প্ৰথমতে লাখপতি হয় তাৰ পিছত মহা লাখপতি হয় তাৰ বাবে মই আজি ইয়াত উপস্থিত থকা বাইদেউসকলকো অনুৰোধ কৰিম হ'ব পাৰিবনে নাই লাখপতি পাৰিবনে নাই ইমান লাহেকৈ কৈছে নোৱাৰিব নেকি পাৰিবনে নাই জোৰ কৰি কওক পাৰিবতো ঠিক আছে আপোনালোকক মই নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জনালো মাঘ বিহু আহি আছে বিহুৰ শুভেচ্ছা জনালো মই বহুত অনুৰোধ কৰিলো এতিয়া আমাৰ মন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কি কয় আপোনালোকে সুন্দৰ কৰি তেখেতৰ কথা শুনক এইখিনিকে মোৰ বক্তব্য ৰাখি মই মোৰ বক্তব্যৰ সামৰণি মাৰিছো মোৰ লগত